सूरजपुर जिला के झिलमिली पंचायत म 15 साल पहिली मनरेगा के तहत होए तालाब खुदाई म आज तक से नहीं मिले हे मजदूरी। प्रशासन ला दिए ज्ञापन म मजदूर मन करीबन 20 लाख के गबन के लगाइन आरोप। सूरजपुर जिला के ग्राम पंचायत क्षेत्र विकासखंड भैयाथान के अंतर्गत झिलमिली ग्राम पंचायत में वर्ष 2007 में मनरेगा के तहत एक तालाब के निर्माण कराए गे रहिस हे। एमे 19 लाख से 20 लाख रुपए के बीच राशि खर्च करे के जानकारी दे गे रहिस हे, लेकिन सरपंच के अलावा पंचायत के सचिव डहार ले पूरा राशि के गबन करे के शिकायत दर्ज कराए गे हे। एमे झिलमिली पंचायत के स्थानीय ग्रामीण मन के कहना हे कि ओमन मन के नाम अभी भी मनरेगा के मजदूर के रूप में तालाब खुदाई के काम में दर्ज हे, लेकिन सच्चाई ये हे कि ओमन ला आज तक के पैसा नहीं मिले हे। ए संबंध में ओमन मन कलेक्टर ला ज्ञापन देके अपन मजदूरी के भुगतान के मांग भी करे हे। ग्राम पंचायत झिलमिली के हवाई डांड में रोजगार गारंटी के तहत तालाब के निर्माण कराए गे रहिस हे, लेकिन वर्ष 2006 और 7 के बाद आज 2023-24 के समय चलत हे, अब तक के भुगतान नहीं होए से ग्रामीण मन काफी नाराज हे। ओमन के कहना हे कि एमे प्रशासन ला तत्काल प्राथमिकता के अनुसार कार्रवाई करना चाहिए। ये गलत है कि भाई पत्रकार के बुलाने के हम लोग ऐसे गाने का आए, तो उनका फंसाने का माने वो गलत है। और हम लोग ये कहा करते हैं कि भाई, गेदी बाई के कार्यकाल में वहाँ हम लोग गोदी कोड़े हैं। माने बाल मुकुंद ठाकुर, माने उप सरपंच, छत्रधारी सचिव हैं, बाकी पंच हम लोग काम किए हैं। खुदाने के बाद उसमें फिर ये लोग नया तालाब खुदवा दिए हैं। अब नया तालाब में केवल मिट्टी ढके हैं और बाकी पूरा पैसा को खा जाए। तो ग्राम पंचायत झिलमिली में जो पुराने तालाब का मामला है, जो 2006-7 में हुआ था, और उस समय में 2006-7 में हुआ था, उसको वर्तमान सरपंच सचिव लोग नया निर्माण करा करके करा रहे हैं, जिसमें कि कराए हैं तो मात्र मेड़ को ढके हैं, मिट्टी निकाल करके पुराने मेड़ को, अब बाकी कुछ कार्य ही नहीं कराए हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।